त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ह आगेन गंगा अमली तोड़े ला। पूरा हमर दल बल ह आगे हे संगवारी हो, चिल्हर पार्टी ह गंगा अमली तोड़े बर। हमन ह बचपन म संगवारी हो, इसने मंझनी मंझनिया दोपहर म आत रहेन गंगा अमली तोड़े बर। बचपन के याद ताजा हो गे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत हवे। अउ ऊपर म एकदम गोद्दा गोद्दा डल्ले डल्ला हवे, देख सकत हो आप मन ह पके पके संगवारी हो। त बहुत दिन के बाद एदे हमन ह तोड़े हन, त मोर पति देव किहिस हे देखा करके, त ओला देखाए बर मैं आए हों। त एदे देखो संगवारी हो, आपो मन ह कोन कोन गंगा अमली खाथव संगवारी हो, काला काला गंगा अमली पसंद हे, अउ काखर काखर गांव म गंगा अमली के पेड़ हवे, तेला आप मन ह कमेंट करके बताहू संगवारी हो। त खरे मंझनिया आए हवन संगवारी हो तोड़े बर, त मोर पति देव मंझनी मंझनिया काय करत हो लइका मन अइसे कहिके ना बुलात रहिस हे संगवारी हो, त हमन बोल त संगवारी हो, हमन ह बहुत सारा गंगा अमली तोड़ के आ गेन। हर्षित ह झोला लेगे रहिस हे, एक झोला मिल जाही कहिके, त वो बहुत सारा मिल गए, झर गे रहिस हे, वो बहुत कन्हा ऊपर ऊपर में हे। त चलो हमन ह हर्षित ला प्लेट म निकाल के देखात हवन, प्लेट म देखावत हवन हमन ह संगवारी हो निकाल के। ए देख सकत हव, एकदम डल्ला डल्ला हवय, बहुत ही मस्त, एकदम लाल लाल हे, अच्छा लगत हवय देखे म संगवारी हो। अउ एकदम ना, मतलब भात कस एखर स्वाद ह कस्सी नहीं है, बहुत अच्छा है। ए तो हर्षित के अउ टप टप ओहन बिनत रहिस हे, अउ मैं ह मोर ए अपन ला धरेस ना, बड़ाए हे झगड़ा हा। मोर ह एकदम रुक ना, पागल। तो संगवारी हो, एदे देख सकत हव, ये ह एकदम लाल लाल अउ गोद्दा गोद्दा मस्त हे। पास से देखो आप मन ह कतना अच्छा लगत हवे। त कौन कौन सा खाए हो संगवारी हो गंगा इमली, अउ एला आप मन तरफ का बोलथे, तेला कमेंट करके बताहू। त एदे देख सकत हव, बहुत डल्ला डल्ला हे। आप मन खाओ संगवारी हो, अउ हमू मन ह खावत हवन।